presented by KJ Bhojpuri। एगो लइका खातिर करी कुछ तो दान हो। एगो लइका खातिर करी कुछ तो दान हो। आयांस के बचा लीलो ए भैया जान हो। बबुआ के बचा लीलो ए भैया जान हो। आयांस के बचा लीलो ए भैया जान हो। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो उचाईपुर। करतानी बिनती सबसे हाथ जोड़ जोड़ के। एक ही दवाई लागे 16 करोड़ के। करतानी बिनती सबसे हाथ जोड़ जोड़ के। एक ही दवाई लागे 16 करोड़ के। छूटे नहीं पावे उनका शरीर से परान हो। छूटे नहीं पावे उनका शरीर से परान हो। आयांस के बचा लीलो ए भैया जान हो। बबुआ के बचा लीलो ए भैया जान हो। आयांस के बचा लीलो ए भैया जान हो। राइटर शानदार बिटू दीपू कहेले। जनमते ही लइका बड़ा दुखवा बुझेले। राइटर शानदार बिटू विकास कहेले। जन्मते ही लइका बड़ा दुखवा उझेले। कहरिलो महददैन पे हो के मेहरबान हो। करिलो मददैन के हो के मेहरबान हो। आयांस के बचा लीलो ए भैया जान हो। बबुआ के बचा लीलो ए भैया जान हो। आयांस के बचा लीलो ए भैया जान हो। Presented by KJ Bhojpuri।